Angle Music presents DJ विकास। बस गईले बहरा में जाके भतार हो देवर माजा मारता रे हमसे लगातार हो। हाँ बस गईले बहरा में जाके भतार हो देवर माजा मारता रे हमसे लगातार हो। कितनो काम करे तब हुना मन भरे नदी तो देवरा हर जाले हो जहर जाले हो जहर जाले हो। 3:30 बजे 3:30 बजे देवरा जहर जाला हो 3:30 बजे। कबो चित कबो पट खेला कर जाला हो 3:30 बजे 3:30 बजे देवरा जहर जाला हो 3:30 बजे। कबो चित कबो पट खेला कर जाला हो 3:30 बजे। आधी रात सखी अलगे सुतेला बजते ही 3 खेला चालू करेला। आधा खाना तातक खाली होठ के चुसेला बजते ही 3:30 लहंगा में घुसेला। होते उ साँझ सवेरे हाथ लागेला फेरे नाती तो देवरा हर जाला हो जहर जाला हो जहर जाला हो। 3:30 बजे 3:30 बजे देवरा जहर जाला हो 3:30 बजे। कबो चित कबो पट खेला कर जाला हो 3:30 बजे। कबो चित कबो पट खेला कर जाला हो 3:30 बजे। जब पियावा त कर देम शिकायत देवरू खेला खेल तर तू तह न जाई। हमरो जवानी त मारता उठांग हो जब तू फसावता रटंगरी में टांग हो। कितनो काम करे तब हुना मन भरे नदी तो देवरा हर जाले हो जहर जाले हो जहर जाले हो। 3:30 बजे 3:30 बजे देवरा जहर जाले हो 3:30 बजे। कबो चित कबो पट खेला कर जाले हो 3:30 बजे। कबो चित कबो पट खेला कर जाले हो 3:30 बजे। लहन रवि कैसे समझाई डीजे विकास सोनदीप से बताइब। हमरो जवानी के गर्दा रहिला राती के गजब के खेला खेलैला। कितनो काम करे तब हुना मन भरे नदी तो देवरा हर जाले हो जहर जाले हो जहर जाले हो। 3:30 बजे 3:30 बजे देवरा जहर जाले हो 3:30 बजे। कबो चित कबो पट खेला कर जाले हो 3:30 बजे। कबो चित कबो पट खेला कर जाले हो 3:30 बजे। दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो नौनौरा।